कलिया कुसुम घर जाबो। हाँ। दादी, कुसुम कहाँ हे? घर में हवे, जाव भीतर रहा। कलिया जाबो। कुसुम, कुसुम। चल खेले जाबो। हाँ, चलो। का होगे संगी मोला, मैं सोचत रहिथों तोला, नइ माने। चलो या, इधर बैठबो। हाँ। अया, बाजा वाला मन ह बिहाव घर अब्बड़ के लाइन मारथे। हाँ या, वाह, मंदहा मन घलक लाइन मारथे ता। वाह, मोला तो एक झन मंदहा ह तो नंबर मांगे। टूरा मन ह अस बुटुर बुटुर देखथे, ओकरे सेती जाय ल नी भाय बिहाव घर में। वाह, हमला जाय ल भाथे ता। लाइन मारे ल मिलथे। तुमन तो लाइन मारिच हव रे, कब सेकनिन हो, कभी नी सुधरो। वाह, के कोन से मार बने हे, चुप चुप ही। हमन तो हावन के। वाह, तहूँ तो एक झन नंबर देवत रहे। मैं थोनी धरे हँव रोगहा के नंबर ला। वाह, हम नी जानन तोर चाल ला। का चाल रे रोगही? ते रोगही हस। ते बड़े रोगही हस। ते तो ओकर ले बड़े रोगही हस रे। तुमन दोनों झन अइसने काबर झगड़ा होथे रे? विही तो हरे चरकट ह, झगड़ा करथे। का झगड़ा करत रे? तही सेटिंग मन के बारे में खोले हस। तही ह कहत रहे, त कहत रहे हँव। फिर तुम्हार झगड़ा। ले त गे नी होन झगड़ा। ई हरे चरकट अउ जादू वाली। ते बदमाश टुरी अस। मोला बदमाश कबे नोकटी। तोर तो दू झन सेटिंग हे रे। दू झन कथस, मोर पांच सेटिंग हे। ले ना त बहिनी, एक झन ला मोला देबे। हाँ, दुहूँ बने कहाथस। महूँ ला एको झन सेटिंग दे ना। तोर बर तो बस 100 में से काफी हे। हाँ, ते टकला मुंडा ल कोन करी? टकला मुंडा नहीं हे ता। वाह, हमर भाई एक नंबर हीरो दिखथे ता। एक नंबर हमर समय भाई। आई मन लाज लाग गे। चल गे, मैं जाथों नानी के। ए हस। सोमेश के नाम ल लेके ओकर सेटिंग के बारे में ओकरे सेती जइसे कुसुम ह। ते हा केहे हस। ते हा केहे हस। ते हा केहे हस। ते हा। ते हा केहे हस। ते हा।